नम्र अनुरोध करूंगी कि आप अपने विचारों को हमारे समक्ष रखें। जम्मू कश्मीर की समस्याओं, यहाँ की आवश्यकताओं से भलीभांति परिचित होते हुए आप केंद्र सरकार और केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर के बीच जो महत्वपूर्ण और सराहनीय कार्य कर रहे हैं, इसके लिए समस्त जम्मू कश्मीर वासियों का आपको दिल से धन्यवाद। भारत माता की, भारत माता की। हिंदुस्तानै दे लोह पुरुष गृह मंत्री, साढ़े सारें दे प्रिय ते साढ़े सारें दे हर दिल अजीज आदरणीय अमित शाह जी दा जम्मू दी पावन धरती उप्पर, शूरवीरें दी सरजमीन उप्पर मता मता स्वागत, मता मता अभिनंदन। उंदे कन्नै बैठे दे केंद्रीय मंत्री परिषद दे साढ़े वरिष्ठ साथी धर्मेंद्र प्रधान जी, उपराज्यपाल मनोज सिन्हा जी, इत्थे दे थुआढ़े निर्वाचित प्रतिनिधि सांसद जुगल किशोर जी, एह् विशाल जनसमूह, मौसम नसाज ऐ, बरखा कुसै लै बी लग्गी सकदी ऐ, फ्ही बी एह् बडलै दे बैठे दे बलगा 'रदे न। दूरा दूरा आए दे न, इंदे च बजुर्ग बी हैन, ञ्याणे बच्चे बी हैन, पुरुष बी हैन, महिलाएं बी हैन, नौजवान बी हैन। ते इन्ना सबर करियै की बलगा 'रदे? एह् बलगा 'रदे इस वास्ते कि एह् अभिलाषी न अमित शाह जी दे दर्शनें दे, एह् मुरीद न अमित शाह दे, एह् मुरीद न। ते होन बी की निं, होन बी की निं? इतिहासकार आखदे न, सन 1947 च जे हिंदुस्तान दे गृह मंत्री सरदार पटेल नेईं होंदे ते जम्मू कश्मीर दा इतिहास किश होर होंदा, जम्मू कश्मीर दा नक्शा किश होर होंदा। एह् सरदार पटेल हे जि'नें पंडित नेहरू दी मर्जी दे खिलाफ कर्नल मानेकशॉ गी हुक्म दित्ता, जेह्ड़े बाद च फील्ड मार्शल मानेकशॉ बने, कि करनैल साहब, अपनियां फौजां भेजो कश्मीर ते पाकिस्तान दे कबालियें कोला कश्मीर गी बचाओ, जम्मू कश्मीर गी बचाओ। ते ओह्दे परैंत हमलेवारें गी पछाड़ेआ गेआ ते जम्मू कश्मीर सरदार साहब ने हिंदुस्तान दा अभिन्न अंग बनाया। 70 ब'रे गुजरी गे दोस्तो, 70 ब'रे इस्सै इंतजार च ते कोई होर महापुरुष धरती उप्पर उतरै ते सरदार साहब दा छोड़े दा अधूरा कम्म पूरा करै। ते जम्मू कश्मीर केई ब'रें दा इंतजार करदा रेहा। भी दिल्ली दे नार्थ ब्लाकै च जेह्ड़ा होम मिनिस्ट्री दा कार्यालय ऐ, जिस कुर्सी उप्पर सरदार पटेल बौंह्दे हे, उत्थै कोई ऐसा महानुभाव आइयै बवै, भी जेह्ड़ा कम्म उ'नें शुरू कीता हा, ओह् सरअंजाम होऐ। ते असें सारें दिक्खेआ, तुसें बी दिक्खेआ, 5 ते 6 अगस्त 2019 गी गृह मंत्री दे रूपै च अमित शाह जी ने जिस चाल्ली नमां विधेयक लेआंदा संसद च, ते केई ब'रे थमां चला 'रदी इक संवैधानिक त्रुटि दा निवारण कीता, केई ब'रे थमां चला 'रदी इक मानवीय नाइंसाफी दा प्रायश्चित कीता, केई ब'रे थमां चले आ 'रदे इक इतिहासिक विडंबना दा प्रायश्चित कीता। ते जम्मू कश्मीर गी इक नमीं दिशा दित्ती, इक नमीं दशा दित्ती, इक नमीं व्यवस्था दित्ती। दोस्तो, प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी दी जम्मू कश्मीर आस्तै जेह्ड़ी सोच ऐ, जेह्ड़ी विजन ऐ, जेह्ड़ी कल्पना, तसव्वुर ऐ, उसी धरती उप्पर उतारने दा कम्म जे कुसै ने कीता ऐ, तो अमित भाई ने कीता ऐ। मोदी जी दी विजन जम्मू कश्मीर दे आस्तै, उंदी कल्पना गी जे कुसै ने अमली जामा पाने दा कम्म कीता ऐ, तो अमित भाई शाह जी ने कीता ऐ। तुसें चेता होग, प्रधानमंत्री बनने दे तुरंत बाद मोदी जी ने केह् गलाया हा? उ'नें आखेआ हा, मुल्खै दे ओह् हिस्से, ओह् क्षेत्र, ओह् राज्य जेह्ड़े पिछड़ी दे, जेह्ड़े मुख्य धारा तो दूर रेही दे, उ'नेंगी में बराबर सतह पर लेआइयै विकास करङ, भावें ओह् पूर्वोत्तर होऐ, भावें जम्मू कश्मीर होऐ। ते ओह्दे परंत कोई ऐसा ध्याड़ा नहीं गुजरेआ, कोई ऐसा दिन नहीं गुजरेआ जिसलै मोदी जी ने जम्मू कश्मीर दी चिंता नहीं कीती होऐ। असें पैकेज भी दित्ते, प्रोजेक्ट भी दित्ते, ते संवेदनशीलता दी इतनी इंतहा कि 2014 च सरकार बनने दे किश म्हीने बाद इत्थै इक प्रकोप आया बरखा दा, सैलाब दा। केई ग्रां रुढ़ी गे। इत्थै उधमपुर साढ़ा पूरा पूरा ग्रां रुढ़ी गेआ, चार ही घर बरखा कन्नै रुढ़ी गे। श्रीनगर दा सारा दा सारा शैह्र पानी च डुब्बी गेआ। ते मोदी जी ने प्रधानमंत्री बनने दे बाद अपनी पैह्ली देआली अपने घर नहीं मनाई, अक्तूबर म्हीने च जम्मू कश्मीर आए। मिगी भली भांति याद ऐ, देआली दे ध्याड़े बडलै अस इत्थै पुज्जे, पैह्ली बैठक मोदी जी ने इत्थै लेती। इकबाल खांडे उस बेल्लै चीफ सैक्रेटरी होंदे हे, कन्नै अधिकारियें कन्नै बेहियै इस गल्ल दा समाधान कि'यां होऐ कि उधमपुर इक पूरा पूरा ग्रां रुढ़ी गेआ हा। ते ओह्दे बाद अस श्रीनगर पुज्जे। तरकाल होंदे होंदे जिसलै लोक दीए लान लगे, पटाकें दी आवाज औन लगी, ते मोदी जी बाढ़ग्रस्त लोकें दे बिच कश्मीर च बैठे दे। नेहा साढ़ा प्रधानमंत्री ते नेही उं'दी चिंता। ते अज्ज कैसा अजीब संजोग ऐ कि अज्ज पंडित प्रेमनाथ डोगरा जी दी जयंती बी ऐ। ते पंडित प्रेमनाथ डोगरा जी गी सच्ची श्रद्धांजलि देने दे कम्म करने आह्ले साढ़े महापुरुष साढ़े बिच बैठे दे न, अमित शाह जी। की के प्रेमनाथ डोगरा जी ने श्यामा प्रसाद मुखर्जी कन्नै लड़ियै जिस जद्दोजहद गी शुरू कीता, जेह्दे च त्रै त्रै पीढ़ियां परवान चढ़ी गेइयां, उसी अगर कुसै ने मंजिले मखसूस तक पजाया ऐ, तो अमित भाई शाह ने पजाया ऐ। मोदी जी ने जेह्ड़े जेह्ड़े कम्में दी हुन गनार थे मनोज भाई, बड्डी गल्ल ते ऐ कि ना छड़े नमें कम्म शुरू कीते, बड़े रुके दे बी कम्म भी पटरी पर होंदे। मता दूर के जाना ऐ, कठुए थुआढ़ा 40 ब'रें दा रुके दा शाहपुर कंडी दा प्रोजेक्ट, हिंदुस्तान दे हिस्से दा, दरियाए रावी दा सारे दा सारा पानी पाकिस्तान जंदा हा। अज्ज साल्लै च ओह् डैम त्यार होई जाना, कंडी दे लोकें भुल्ली जाना कंडी कंडी की गलांदे हे। पक्कलडुल दा 1000 मैगावाट दा प्रोजेक्ट किश्तवाड़ै च। एह् सारे कम्म इस वास्ते होए न की के मोदी जी दी सरबराही ऐ ते अमित शाह जी दी सरपरस्ती ऐ। ते एह् इक प्रगतिशील दौर ऐ साढ़ा, जेह्दे च अस गुजराने आं। मोदी जी ने अगले दिन गलाया जे दिल्ली ते जम्मू कश्मीर दे बिच जेह्ड़ी दिल दी दूरी ऐ, उसी पूरा करने दा कम्म करना ऐ। ते उस दिलै दी दूरी गी पूरा करने दा कम्म अपने दिलै दे टुकड़े अमित शाह जी गी सौंपेआ। मता किश नहीं गलाना, अस सुरक्षित आं, अस अपने आप गी महफूज समझने आं, की के सरबराही मोदी जी दी, सरपरस्ती अमित शाह जी दी। ते अंत च केवल इतना आखना कि आओ अस रलियै प्रण करचै, ऐहद करचै, संकल्प करचै कि अस रलियै जम्मू कश्मीर गी, जम्मू कश्मीर दे आस्तै मोदी जी दी उंगली पकड़ियै अमित शाह जी दे संरक्षण च जम्मू कश्मीर गी मोदी जी दी नवीन भारत, नमें हिंदुस्तान, न्यू इंडिया दी विकास यात्रा दा हिस्सा बनाचै, ताकि कल जिसलै हिंदुस्तान विश्व पटल पर विश्व मूर्ति बने दा खड़ोते दा होऐ ते जम्मू कश्मीर मुकुट नूर इक दूरा लब्भै ते असेंगी फखर मसूस होऐ, असेंगी गर्व मसूस होऐ। मता समें नेईं होंदा होऐ, इक बारी परतियै मता मता अभिनंदन, मता मता स्वागत। ये थे डॉक्टर जितेंद्र सिंह।